उमा महेश्वर तव शरणम्। ॐ शिव परात्परं शिव ओंकारा शिव तव शरणं। नमामि शंकर भवानी शंकर उमा महेश्वर तव शरणम्। ॐ नमः शिवाय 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 ॐ नमः ॐ नमः शिवाय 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 सानन्दमानन्दमनेव शन्तम् आनन्दकन्दं हतपापविन्दं वाराणसी नाथमनाथनाथं श्रीविश्वनाथं शरणं। कंदम हतपापवृन्द जटाजूटमध्ये स्फुरदगवारी महादेवमेकं स्मरामि स्मरामि महादेवमेकं स्मरामि स्मरामि महादेवमेकं स्मरामि स्मरामि गतिस्त्वं गतिस्त्वं त्वमेका भवानि गतिस्त्वं गतिस्त्वं त्वमेका भवानि महादेवमेकं स्मरामि स्मरामि महादेवमेकं स्मरामि स्मरामि महादेवमेकं स्मरामि स्मरामि गतिस्त्वं गतिस्त्वं त्वमेका भवानि
गतिस्त्वं त्वमेका भवानी गतिस्त्वं त्वमेका भवानी महादेवमेकं स्मरामि महादेवमेकं स्मरामि गतिस्त्वं त्वमेका भवानी गतिस्त्वं त्वमेका भवानी महादेवमेकं स्मरामि महादेवमेकं स्मरामि महादेवमेकं स्मरामि महादेवमेकं स्मरामि गतिस्त्वं त्वमेका भवानी गतिस्त्वं त्वमेका भवानी हरि ओम नमस्ते रुद्रमान्यव उतोत ईशवे नमः भावो व्यामुदते नमः या ते रुद्र शिवा तनुर्घोरा पापकाशिनी दयानस्तन्वा शङ्कमया गिरिसन्ताभिचाकसीः या निशुङ्गिरिशन्तहस्ते विवस्वस्मय शिवां गिरित्रतां कुरु माहि त्वंसि पुरुषं जगत शिवेन वचसा गिरीशाक्षा वदामसि यथा न सर्वनि जगदयक्ष्मकं रोमनाशत् अद्यवोचदधिवक्ता प्रथमो दैव्यो विशक् अहिंष्ट यातु धान्यो धराचि परासुव असो यस्तांसो अरुणभूत वक्रोषो मंगल ये चैनं रुद्रा अभितो देव्यो सहस्रसो वैशाखं हेरयीमहे असो यो वशपतिनीलग्रीवो विरोधितान् उतैनाङ्गोपा अतिद्रम्यदिशन्नुदार्य सदृशो मृगयातिना नमोऽस्तु नीलग्रीवाय सहस्राक्षाय मीढुषे अथो ये अस्य शत्वाहं तेभ्यो तरं नमः प्रभुं च धन्वन्त्वं नो भयोरात्योर्नद्यं याष्टके हस्त ईशवः परातो भगभूवपो वेद्यं धनो गवादिनो विशल्यो वानमान् उत अनेशन्नस्य या ईशवो आभुरस्य निषङ्गति या ते हेतिर्मीढुष्टमो हस्ते बभूव ते धनो दयाश्मानि विश्वतस्य यक्ष्मया परिभुजो परिते
अवतत्य धनुष्टवं सहस्राक्षते युधे निषेव्य शाल्यानं मुखाशिवो न जुमना भव नमस्त आयुधाय नाथताय घृष्णवे उभाभ्यां मुदते नमो बाहोभ्यं तव धन्वने मानो महन्तमुदमानो अर्धधन्मानो ओक्षं तमुदमानोक्षितं मानो वधिपितरं मोदमातरं मानः प्रियास्तन्वो रुद्रीशः मानस्तोके तनये मान आयुषि मानो गोषु मानो अश्वे सूरीरिसः मानो वीरान रुद्रभामिनो वधे शतमितो महे नमो हिरण्यवाहवे सेनान्ये दिशं च पतये नमो नमो वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यः पशूनां पतये नमो नमो केशायोपवीतिने दुष्पुष्टानां पतये नमः नमो बभुल्लुषाय व्याधिने नानां पतये नमो नमो भवश्यहेत्ये जगतां पतयो नमो नमो रुद्रायातदायिने क्षेत्राणां पतये नमो नमः सूतायाह्ये वराणां पतये नमः
Cho Nama Abhidate Cho Pratidate
तेभ्यो नमो आस्तु ते नो वन्तु ते नो मृडयन्तु ते यं विष्णो यस्तनो द्वेष्टि तमेषां यं वेदात्मानमोऽस्तु रुद्रेभ्यो ये अन्तरिक्षे येषां वातईतवः तेभ्यो दश प्राचीर दश दक्षिणा दश प्रतिथिरदशो धिथिरदशोर्ध्वा तेभ्यो नमो अस्तु ते नो वन्तु ते नो मृडयन्तु ते यं विश्वे यश्च नो द्वेष्टि तमेषां जमेदात्मानमोऽस्तु रुद्रेभ्यो यो पृथिव्यां येषामन्नमीषवः तेभ्यो दश प्राचीर दश दक्षिणा दश प्रतिथिर्दशो धिथिर्दशोर्ध्वा तेभ्यो नमो अस्तु ते नो वन्तु ते मृडयन्तु ते यं विष्णो यश्च नो द्वेष्टि तमेषां यं वेदात्मः ॐ नमः शिवाय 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 नागेन्द्रहाराय त्रिलोचनाय भस्माङ्गनाथाय महेश्वराय नित्याय शुद्धाय दिगम्बराय तस्मै नकाराय नमः शिवाय मन्दाकिनी सलिल चर्चिताय नन्दीपरप्रमथनाथ महेश्वराय मन्दार पुष्पमहुपुष्प सुपूजिताय तस्मै नकाराय नमः शिवाय शिवाय गौरी वदनाभ्यर्विन्दो सूर्याय दक्षा द्वरनाशकाय श्रीनीलकण्ठाय वृषध्वजाय तस्मै शिखाराय नमः शिवाय वसिष्ठकुम्भोद भवगौतमाय मुनीन्द्रदेवार्चित शेखराय चन्द्रार्क विश्वानरलोचनाय तस्मै वकाराय नमः शिवाय यक्षस्वरूपाय जटाधराय पीनाकहस्ताय शनातनाय दिव्याय देवाय दिगम्बराय तस्मै यकाराय नमः शिवाय पञ्चाक्षरमिदं पुण्यं यः पठेत् शिवसन्निधौ शिवलोकमवाप्नोति शिवेन सह मोदते शिवेन सह मोदते ॐ शिव परात् परं शिव ओंकारा शिव तव शरणं नमामि शंकर भवानी शंकर उमा महेश्वर तव शरणं ॐ शिव परात्
गजेन्द्रस्य कीर्तिं वशानां वरेण्यम् परेषां परं पापनाशं परेषां परं पापनाशं परेषां गजेन्द्रस्य कीर्तिं वशानां वरेण्यम् जटाजूटमध्ये स्फुरदगाङ्गवारीं जटाजूटमध्ये स्फुरदगाङ्गवारीं महादेवमेकं स्मरामि स्मरामि महादेवमेकं स्मरामि स्मरामि महादेवमेकं स्मरामि स्मरामि गतिस्त्वं गतिस्त्वं त्वमेका भवानि गतिस्त्वं गतिस्त्वं त्वमेका भवानि गतिस्त्वं गतिस्त्वं त्वमेका भवानि महादेवमेकं स्मरामि स्मरामि महादेवमेकं स्मरामि स्मरामि महादेवमेकं स्मरामि स्मरामि गतिस्त्वं गतिस्त्वं त्वमेका भवानि गतिस्त्वं गतिस्त्वं त्वमेका भवानि गतिस्त्वं गतिस्त्वं त्वमेका भवानि महादेवमेकं स्मरामि स्मरामि महादेवमेकं स्मरामि स्मरामि महादेवमेकं स्मरामि स्मरामि गतिस्त्वं गतिस्त्वं त्वमेका भवानि नमामि शमीशान निर्वाणरूपं विभुं व्यापकं ब्रह्मवेदस्वरूपं निजं निर्गुणं निर्विकल्पं निरीहं चिदाकाशमाकाशवासं भजेऽहम् निराकारमोङ्कारमूलं तुरीयं गिराज्ञानमोदितमितं गिरीशं करालं महाकालकालं कृपालं गुणागारसंसार पारं नतोऽहम् तुषारादृशं काशगौरं गम्भीरं मनोभूतकोटिप्रभाश्रीशरीरं स्फुरन्मौलिकल्लोलिनीचारुगङ्गा लसद्वालभारं कंठे भुजङ्गां चलत्कुण्डलं भ्रूषुनेत्रं विशालम्
जरा जन्म दुःखोगतातप्यमानम् प्रभो पाहि आपं नमामीश शम्भो रुद्राष्टकमिदं प्रोक्तं विप्रेण हन्तोषये ये पठन्ति नरा भक्त्या तेषां शम्भुः प्रसीदते नित्यं महेशं रजतगिरिनिभं चारुचन्द्रावतंसं रत्नाकल्पोज्ज्वलाङ्गं परशुमृगवराभीतिहस्तं प्रसन्नं पद्माशीनं समन्तात्स्तुतमानगणैर्व्याघ्रकीर्तिं वशानं विश्ववाद्यं विश्वबीजं निखिलभयहरं पञ्चवक्त्रं त्रिनेत्रम् पशूनां पतिं पापनाशं नरेशं गजेन्द्रस्य कीर्तिं वशानां वरेण्यम् पशूनां पतिं पापनाशं परेशं गजेन्द्रस्य कीर्तिं वशानां वरेण्यम् जटाजूटमध्ये स्फुरद्गाङ्गवारिं महादेवमेकं स्मरामि स्मरामि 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 महेशं सुरेशं सुराशिनाशं विभो विश्वनाथं विभूत्याङ्गघोषं विरूपाक्षमीन्द्रवहनि त्रिनेत्रं सदानन्दमीडे प्रभो पञ्चवक्त्रम् सदानन्दमीडे प्रभो पञ्चवक्त्रम् महादेवमेकं स्मरामि स्मरामि गिरीशं गणेशं गले नीलवर्णं गवेन्द्रादिरूढं गणातीतरूपं भवं भास्वरं भस्मनाभूषिताङ्गं भवानी कलत्रं भजे पञ्चवक्त्रम् महादेवमेकं स्मरामि स्मरामि गतिस्त्वं गतिस्त्वं त्वमेका भवानि महादेवमेकं स्मरामि स्मरामि गतिस्त्वं गतिस्त्वं त्वमेका भवानि शिवाकान्तशम्भो शशाङ्काधरोले महेशानशोले जटाजूटधारी
यतो जायते पाल्यते येन विश्वं तमीशं हरे लीयते यत्र विश्वम् महादेवमेकं स्मरामि स्मरामि महादेवमेकं स्मरामि स्मरामि न भूमिर्न चापो न वह्निर्न वायु न चाकाशमास्ते न तन्त्राय निद्रा न ग्रीष्मो न शीतं न देशो न भेदो न यस्यास्ति मूर्तिः त्रिमूर्तिं तमेव प्रपद्ये परं पावनं त्वत्तहीनम् नमस्ते नमस्ते विभो विश्वमूर्ते नमस्ते नमस्ते चिदानन्दमूर्ते नमस्ते नमस्ते तपोयोगगम्यो नमस्ते नमस्ते हृदयज्ञानगम्यो प्रभो शूलपाणे प्रभो विश्वनाथ महादेव शम्भो महेशाग्नेत्र शिवाकान्त शान्त स्मरामि पुराणे वदन्यो वरेण्यो नमान्यो न गण्यः महादेवमेकं स्मरामि स्मरामि महादेवमेकं स्मरामि स्मरामि गतिस्त्वं गतिस्त्वं त्वमेका भवानि नमस्ते नमस्ते विभो विश्वमूर्ते नमस्ते नमस्ते चिदानन्दमूर्ते नमस्ते नमस्ते तपोयोगगम्यो नमस्ते नमस्ते श्रुतिज्ञानगम्यो प्रभो शूलपाणे विभो विश्वनाथ महादेव शम्भो महेशात्रिनेत्र शिवाकान्त शान्त स्मरामि शिवाकान्त शान्त शिवाकान्त शान्त शिवाकान्त शान्त स्मरामि
महादेवमेकं स्मरामि स्मरामि
महादेवमेकम् स्मरामि स्मरामि महादेवमेकम् स्मरामि स्मरामि महादेवमेकम् स्मरामि स्मरामि गतिस्त्वं गतिस्त्वं त्वमेका भवानि रत्नैः कल्पितमानसं शिवजले स्नानं च दिव्याम्बरं नानारत्नविभूषितं मृगमलामोदाङ्कितं चन्दनम् जाति चम्पकबिल्वपत्ररचितं पुष्पं च धूपं तथा दीपं देवदयानिधे पशुपते हृत्कल्पितं दीयताम् सौवर्णेन वरत्नखण्डरचिते पात्रे घृतं पायसं भक्ष्यं पञ्चविधं पयोदधिकं रम्भाफलं पानकम् शाकानामयुतं जलं रुचिकरं कर्पूरखण्डोज्ज्वलं ताम्बूलं मनसा मया विरचितं भक्त्या प्रभो स्वीकुरु छत्रं चामरयोर्युगं व्यजनकं चादर्शकं निर्मलं वीणाभेरीमृदङ्गकाहलकला गीतं च नृत्यं तथा साष्टाङ्गं प्रणते स्तुतिर्बहुविधा ये तत्समस्तं मया संकल्पेन समर्पितं तव शिवो ॐ प्रभो आत्मा त्वं गिरिजापति सहचरा प्राणा शरीरं गृहं पूजा ते विषयोपभोगरचना निद्रा समाधिस्थितिः संचारः पदयोः प्रदक्षिणविधिः स्तोत्राणि सर्वा गिरो यद्यत् कर्म करोमि तत्तदखिलं शम्भो तवाराधनम् करचरणकृतं वाक्यजं कर्मजं वा श्रवणयनजं वा मानसं वापराधं विहितं विहितं वा सर्वमेतत् क्षमस्व जय जय करुणावधे श्री महादेव शंभो श्री महादेव शंभो ओम शिव परात्परं शिव ओंकारा शिव तव शरणम् ओम शिव परात्परं शिव ओंकारा शिव तव शरणम् नमामि शंकर भवानी शंकर उमा महेश्वर तव शरणम् ओम शिव परात्परं शिव ओंकारा शिव तव शरणम् नमामि शंकर भवानी शंकर उमा महेश्वर तव शरणम् उमा महेश्वर तव शरणम् ओम शिव परात्परं शिव ओंकारा शिव तव शरणम्
या ब्रह्माच्युत शंकर प्रभृतभिः देवैः सदा वन्दिता श्यामं पातु सरस्वती भगवती निःशेषार्याः आशासुरासि भवदङ्गवल्ली भाषेवदासि विशुद्धसिन्धो शारदां शारदां भोजां वदना वदनाम्बुजे सर्वदा सर्वदास्माकं सन्निधिं सन्निधिं क्रिया सरस्वतीं च तानोमि वागधिष्ठात्रि देवतां देवत्वं प्रतिपद्यन्ते यदनुग्रहतो जनाः पातु लोनिकसद्ग्रावा मतिहें नः सरस्वती प्राज्ञेतरपरिच्छेदं वचसेव करोति या शुक्लां ब्रह्मविचारसार परमाद्यां जगद्व्यापिनीं वीणां पुस्तकधारिणीं भयदां जाड्यान्धकारापहां हस्ते स्फाटिकमालिकां सदधतीं पद्मासने संस्थितां वन्दे तां परमेश्वरीं भगवतीं बुद्धिप्रदां शारदाम् वीणाधरे विपुलमङ्गलदानशीले भक्तार्तिनाशे विरञ्चि हरीशवन्द्ये कीर्तिप्रदे किलमनोरथदे महार्हे विद्याप्रदायिनी सरस्वती नौमि नित्यम् श्वेतार्यपूर्णविमलासनसंस्थिते श्वेताम्बरावृतमनोहर मञ्जुगात्रे ओद्यन्मनोज्ञसितपङ्कजमण्डुलास्ये विद्याप्रदायिनी सरस्वती नौमि नित्यम् मातस्तुदीयपदपङ्कजभक्तियुक्ता ये त्वां भजन्ति निखिलान् परान् विहाय ते निर्जरत्वमिहि कलेवरेण भुवनि वायुगगनाम्बुविनिर्मितेन मोहान्धकारभरिते हृदये मदीये मातः सदैव कुर्वाशमुदारभावे श्रीयाखिलामयमनिरमलसुप्रभावे शीघ्रं विनाशय मनोगतमन्धकारम् ब्रह्मा जगत् सृजति पालयतीन्द्रिरेशः शम्भुर्विनाशयति देवी तव प्रभावे नो स्यात् कृपायनि तव प्रकटप्रभावे नो स्युकथञ्चिदपि चेदकार्यदक्षा लक्ष्मीर्मेधाधरा पुष्टे गौरी तुष्टे प्रभाधृतिः एताभिः पाहि तनुभिस्तारिणां सरस्वती सरस्वत्यै नमो नित्यं भद्रकाल्ये नमो नमः वेद वेदांग विद्यास्थाने हृदयेव च सरस्वती महाभागे विद्ये कमललोचने विद्यारूपे
मन्दस्मितैर्निन्दितशारदेन्दु वन्दे रविन्दासनसुन्दरीमाम् इन्द्रवाच नमस्तेऽस्तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शङ्खचक्रगदास्ते महालक्ष्मी नमोस्तुते नमस्ते गरुडारूढे कोलासुरभयङ्करे सर्वपापहरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते सर्वज्ञे सर्ववरदे सर्वदुष्टभयङ्करे सर्वदुःखहरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते मुक्ति प्रदायिने मंत्रपूते महालक्ष्मी नमोस्तुते आद्यांतरहिते देवी आदिशक्ति महेश्वरी योगजे योग संभूते महालक्ष्मी नमोस्तुते स्थूल सूक्ष्म महारौद्रे महाशक्ति महोदरे महापापहरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते पद्मासनस्थिते देवी परब्रह्मस्वरूपे परमेशी जगन्मातर महालक्ष्मी नमोस्तुते श्वेतांबरधरे देवी नानालंकारभूषिते जगदस्थिते जगन्मातर महालक्ष्मी नमोस्तुते महालक्ष्म्यष्टकं स्तोत्रं यः पठेत् भक्तिमान् नरः सर्वसिद्धिमवाप्नोति सर्वदा एककाले पठेत् नित्यं महापापविनाशनं द्विकालं यः पठेत् नित्यं धनधान्यसमन्वितः त्रिकालं यः पठेत् नित्यं महाशत्रुविनाशनं महालक्ष्मीर्भवेत् नित्यं प्रसन्ना वरदा शुभा या श्री स्वयं सुकृतिना भवने स्वलक्ष्मी पापात्मनां कृतधियां हृदये सुबुद्धे श्रद्धा शतं कुलधर प्रभवे सुलज्जा तां त्वन्नताश्म परिपालय भवानी स्तोत्रं प्रभवति चतुर्भेण वदने प्रजानां त्रिपुरमर्दन पञ्चभीरपि नो सर्वेशेनानिरससमन्वयस्य हिपतेश्वरान्येषां तेषां कथय कथमस्मिन्नवसरः मधुमधुरिमं कैरपिपदे विशिष्टानास्ते भवति रसनमात्रविषयः तथा ते सौन्दर्यं परमशिवदृङ्गमात्रविषयः कथं कालं रोमः सकलनिगमगोचरगुणे मुखे चेताम्बूलं नयनयुगलेखजलकला मुखे चेताम्बूलं नयनयुगलेखजलकला ललाटे काश्मीरं विलसति गले मोक्षिकः
नगपति किशोरी मवितविरतम् मुखे ताम्बूलं नयनयुगले कदलकला ललाटे काश्मीरं विलसति गले मोक्तिकलता स्फुरत्काञ्ची साक्षी ऋतुगति गले हाथकमले भजामि त्वां गौरी नगपति किशोरी मविरतम् विराजन्मान्दार द्रुमकुसुमहार कनकगे नदवीनानाद श्रवणविलसत कुण्डलगुणा नताङ्गी माताङ्गी रुचिरगतिभाङ्गी भगवती सती शम्भोरम्भोरुहतकुलचक्रुर विजयते नवीनाकाभ्राजन्मणिकनका परिकरे घृताङ्गी सारङ्गी रुचिरनयनाङ्गी कृतसेवा कलितस्मिता पीताम्बर ललितमञ्जीरसुभगा ममापना पूर्णा निरवधि सुखैरस्तुसुमुखे हिमाद्रे सम्भूता सुललितकरे पल्लवयुतां शुकोष्पामुक्ताभिभ्रमणकलिता चालकहरे कृतस्थानोत्थानं कुशफललता सोक्तिरथ शोभितरसा करुणाहन्त्री गन्त्री विलसति गिरानन्दलदिशा स्वपर्णमाकेना कतिपयफुलेशादरमिह त्रयन्त्यन्ते वल्ली मम सुमतिरेवं विलसति अपनेता सेव्या जगति सकलयत परिवृता पुराणोपेष्मानो हलति किल कैवल्यपदवीं विधात्री धर्माणां त्वमसि शक्नाम्नाय जननी त्वमर्थानां मूलं धनधनमनीयं विधामले त्वमादिकामानं जननी कृतसन्दर्भविजये शता
यथारत्यापातः शुचिभाति गङ्गे दामिलितम् तथा तत्पापैरतिमलिनमन्तरममयदि त्वयि प्रेम्णासक्तं कथमिव न जायेत विमलम् त्वदन्यस्मादिच्छा विषयफललाभेन नियमम् त्वमर्थानामिच्छाधिकमपि समर्था वितरणे इति प्राहुप्रां च कमलभवनाद्या त्वयि मनः त्वदासक्तं नक्तं दिवामुचितमीशानि कुरुत मुकुन्द ब्रह्मेन्द्र प्रभृति परिवारं विजयते तवागारं रम्यं त्रिभुवनमहाराजगृहे निवासः कैलासे विधिफलमखाद्या स्तुतिकरा कुटुम्बं त्रैलोक्यं कृतकरतु महेशः प्राणेशस्तदवनिधरा धीशतनये न तेषोऽव्याज्यस्य क्वचिदपि मनागस्ति तुलना वृषो वृद्धो यानं विषमसनमासा निवसनं श्मशानं क्रीडाभो भुजगनिवहो भूषणविधि समद्रा सामग्री जगति विदितेवं स्मररिपो यदि तस्यैश्वर्यं तव जननि सौभाग्यमहिमा अशेषब्रह्माण्ड प्रलयविलीनैषादिकमध्ये श्मशाने स्वासीन श्रितवसितले पापसुपति दधो सन्धे